उमर अयूब साहब। जी, जो बातें कर रहे हैं माशाल्लाह टेक्नोक्रेट हैं और इनका मैं एहतराम भी करता हूँ। दिल में इनको मालूम है जो बात कर रहे हैं उस पर वो कन्विंस्ड नहीं है। उसकी बुनियादी वजह यह है कि जब ये कहते हैं कि जी जिस वक्त एक इकॉनमी ग्रो कर रही होती है वहाँ पे इन्फ्लेशन भी होता है। हाइपर इन्फ्लेशन नहीं होनी चाहिए, पर उसके साथ साथ आपकी मनी सप्लाई ग्रो करती है, आपकी इन्फ्लेशन अफराद-ए-ज़ार दुनिया के किसी मुल्क में चले जाएं होती है। पर जो चीज़ जो ये कह रहे हैं कि वो डिफ्लेशनरी इफेक्ट होता है, उसका मैं बहुत आम मिसाल देता हूं कि इकोनॉमी बैठ जाए, जिस तरह उन्होंने बिठा के गए थे ना, वो कहते हैं उसी तरह आ जाए। वो ढांचा वो आईसीयू में बिठा के चले जाएं और कहे जी बिल्कुल फ्लैट कर दो, इंडस्ट्रियल एक्टिविटी फ्लैट कर दो, सारी चीजें फ्लैट करके तबाही करके चले जाएं तो आपका तब ये सारे खुश होंगे। वो हम लोग इंशाल्लाह नहीं करने देते। फैक्चुअल ये जो वो कह रहे हैं कि 73% इनडायरेक्ट, मैं उस पर आ जाता हूँ। अल्हम्दुलिल्लाह हमारी हुकूमत ने कुरान शरीफ पे और उसकी पब्लिकेशन पे और उसकी प्रिंटिंग पे जो पहले सेल्स टैक्स इन्हीं की हुकूमत ने इन्होंने लगाया था, वो अल्हम्दुलिल्लाह हमने अभी हटा दिया है। सबसे पहली अहम बात ये है। दूसरी बात जहां तक सेल्स टैक्स के हवाले से है, जो टैक्स मशीनरी जो अभी रिफॉर्म्स हमने करने जा रहे हैं, हम लोग क्या कर रहे हैं जी, आपका बिजली का बिल, आपका गैस का बिल, आपकी गाड़ी की परचेजेस, आपकी कहीं और शॉपिंग आप करेंगे, वो सारी की सारी चीज़ें सीबीआर में अभी जाके लॉन्च होंगी। और उसके साथ साथ थर्ड पार्टी ऑडिट जो आपका यूनिवर्सल सेल्फ असेसमेंट है, आप या मैं या कोई भी आपके कैमरामैन या यहाँ पे कोई भी काम करेगा, वो अपना जिस वक्त इनकम टैक्स रिटर्न देंगे तो वो फाइनल होगा। और उसके साथ एक थर्ड पार्टी चार्टर्ड अकाउंटेंट्स फर्म को, थर्ड पार्टी को इख्तियार होगा कि वो जाके उसका ऑडिट करें, और उस पर कोई या डिस्क्रेपेंसी आए तो वो आपको या मुझे या किसी को बुलाएंगे और कहेंगे कि जी आपके अखराजात तो इतने हैं, टैक्स आपने इतना कम मतलब आपने डिक्लेयर किया, तो मेहरबानी करके भर दें, और या विलफुल है तो फिर कानूनी चाराजोई उन पे होगी। तो टैक्स बेस हम लोग बढ़ाने के ऊपर काम लेकिन करें। क्या इनडायरेक्ट टैक्सेशन जो कि गरीब आदमी से टैक्स लेना है वो 73% है आपके बजट में? इस वक्त जो आपका टैक्सेशन जो हमें विरसे में मिला था उसको हम लोग ठीक करने जा रहे हैं, और उसको हम लोग आहिस्ता आगे जाके कम मतलब इनडायरेक्ट टैक्सेशन को कम करेंगे। इनडायरेक्ट टू डायरेक्ट टैक्सेस रेशोज पाकिस्तान में तकरीबन ये 9 से 10 से 12% तक है। इसको हमने ठीक करना है। ये हमारे लिए सबसे बड़ा चैलेंज है कि अगले 2-2.5 सालों में हम लोग ये टैक्सेशन रेशो को बहुत तेजी से, डायरेक्ट टैक्सेस को हम लोग बढ़ाएं और इनडायरेक्ट टैक्सेस को हम लोग कम करें। कम से कम पाकिस्तान में ये रेशो 20% होनी चाहिए डायरेक्ट टैक्सेस। चलिए मैं सलीम बुखारी साहब की तरफ जाता हूँ। सलीम बुखारी साहब, आपने सिर्फ 1 सेकंड का मौका देंगे अगर सलीम बुखारी साहब इजाजत? जी बताइए। देखिए कितनी अजीब सी बात है कि जब 5.8% के ऊपर इकोनॉमी तरक्की कर रही थी और उसके बावजूद 4% से ज्यादा महंगाई नहीं थी, यानी 6% बढ़ रही थी इकोनॉमी, जिससे लोगों को नौकरियां मिल रही थी, और 4% थी महंगाई की शरह। उसको ये क्या पता नहीं, इन्फ्लेशन डिफ्लेशन, मतलब हम अगर टेक्निकल बात करनी तो मैं कर लूंगा, लेकिन आप बताइए गरीब आदमी को इस बात से क्या गर्ज है? आज जब 2 साल पहले 1.9% तरक्की, दूसरे साल में मनफी तरक्की, और अभी 3 साल में तीसरे साल के नंबर्स आ जाएंगे, मगर हुकूमत के अपने लोग जो इनकी कमेटी थी उसने इनके ग्रोथ नंबर्स को डिस्प्यूट किया। लेकिन चले माने लेते हैं, इस वक्त हम क्यों डिस्प्यूट करें, वरना वो तो हम कहीं और चले जाएंगे। अगर मान भी लें तो 1.8% के ऊपर औसतन तरक्की की शरह है, और जो इन्फ्लेशन है वो डबल डिजिट्स में रही है। पहले साल में खाने पीने की चीजों के अंदर जो महंगाई की शरह है, दही इलाकों में जहां हमारे गरीब तरीन लोग रहते हैं, वो 94%, तकरीबन 100% थी। चीनी को देख लें, आटे को देख लें, आप लोगों की माँ बहनें जो घर चला रही, उनसे पूछें तो सही कि उनका घर पूरा पड़ रहा है। हमारे एक मुलाजिम है, वो कहते हैं कि हमारे बच्चे जो हैं वो सिर्फ रोटी खाते हैं, यानी उनको दाल या सब्जी भी नसीब नहीं होती। आप मुझे बताइए, इस तरह की इन्फ्लेशन, एक्सटर्नल इंटरनल सेक्टर की बातें करने से गरीब आदमी का पेट बढ़ेगा? आपने खुद लिखा है कि आज की महंगाई के मुकाबले में 8.5% महंगाई और बढ़ जाएगी। ये तो आप खुद लिख रहे हैं। तो आप मुझे बताइए, जो आपने लिखा है, आपने खुद लिखा है कि गरीब आदमी पे सेल्स टैक्स 30% बढ़ेगा, और गवर्नमेंट की जो ड्यूटीज हैं वो 29% बढ़ेंगी, और जो पेट्रोल की कीमत है वो 26 से 30 रुपए बढ़ेगी। आपने बजट में लिख रखा है। जब आपने लिख रखा है तो आप उसको कैसे डिनाई कर सकते हैं? और अगर आप हमें आपको नहीं पसंद हमारी इकोनॉमी, चले ठीक है मान लेते हैं, लेकिन आज तो हम आज का बजट डिस्कस कर रहे हैं ना। आप पुरानी हुकूमत तो नहीं है, पुरानी हुकूमत ने तो 5 साल अपना दिफा किया है। उमर अयूब साहब, आप कर दें। जो बात कर रहे हैं वो मुझे तो हैरत होती है कि जब जानते हुए भी हकीकत उसको वो स्पिन देना चाहते हैं। उनकी अपनी मर्जी है, मजबूरी होगी,
پر حقیقت یہ ہے کہ جو انہوں نے معیشت کا حال کیا تھا، آپ کا کرنٹ اکاؤنٹ ڈیفیسٹ 20 ارب ڈالر منفی میں، انڈسٹریل ایکٹیویٹی زیرو، بے روزگاری بڑھ رہی تھی، انہوں نے ہمیں جو ورثے میں دیا تقریباً 24 ارب ڈالر انہوں نے جھونک دیے تندور میں. وہ کیسے؟ میرے پاس اکنامک افیئرز منسٹری ہے، ایک مجھے پتہ ہے قرضے انہوں نے لیے کس کے لیے، کیونکہ ان کا ایک تھا کہ جی ہم نے 100 روپے پہ ڈالر رکھنا ہے. ایکسپورٹس کا بیڑا غرق، ایکسپورٹس نیگیٹو میں 24 ارب ڈالر اٹھا کے انہوں نے تندور میں جھونکے، اور اس کا خمیازہ ہمیں بھرنا پڑ رہا ہے. تو یہ وہ ساری حقیقتیں ہیں. ابھی جس انداز سے میرے پاس ہے انڈیکیٹرز، میں آپ کو دکھا دیتا ہوں کہ پاکستان کی پریس دکھا رہی ہے کہ جی سارے آپ کے میکرو اکنامک انڈیکیٹرز ان کی حکومت کے آخری سال میں مس ہو گئے ہیں. تباہی انہوں نے مچا کے، ایک آپ کہہ دیں کہ جی گھر کو جلا کے، وہ جس طرح دشمن جاتا ہے وہ کہتا ہے کہ جی مجھ سے بعد کوئی آدمی آئے گا تو وہ یہ گھر بھی نہ استعمال کریں. انہوں نے اس کو انگریزی میں کہتے ہیں اسکوچڈ ارتھ کیمپین. انہوں نے تو تباہی کر کے تو چلے گئے، اور اس کے بعد ان کے ہی سینئر لیڈرشپ باقی لوگوں کو کہتی تھی کہ جی اللہ کرے کہ ہم لوگ پاور میں نہ آئیں، ہمارے پاس ہے کچھ نہیں. اور میں یہ میڈیا پہ بار بار کہہ چکا ہوں کہ بنی گالے میں ہم لوگ بیٹھے ہوئے تھے، دسمبر 2018 میں حکومت آ گئی تھی، اور ہم نے جب فگرز دیکھے تو سر پکڑ کے بیٹھ کے کہ 2 ہفتے کے بھی آپ کے ریزرو انہوں نے نہیں چھوڑے تھے. یہ وہ حالات تھے، معاہدے ان کے غلط. اچھا، اس کے بعد ٹیکسیشن کے میجر یہ نہیں کر سکے. ہر ایک ٹارگٹ جو ہے، میں آپ کو ابھی دکھا دیتا ہوں اس پہ، یہ آپ دیکھیں، یہ تقریباً 11 فروری 2018 جس وقت ان کی حکومت تھی، گورنمنٹ ہیز مسڈ آل میجر اکنامک ٹارگٹس. اس سے بڑی اور یہ ایکسپریس ٹریبیون کا آرٹیکل، اس سے بڑی اور انڈائٹمنٹ کیا ہے احتشام صاحب؟ یہ مجھے سمجھ نہیں آتی کہ جی یہ جب غلط بیانی ہوتی ہے تو اس پہ دکھ ہوتا ہے کہ جی اپنے جو قصور ہیں وہ کور کرنے کے لیے ملبہ پھینکیں. دوسری اہم بات کہ یہاں پہ آپ یہ بھی دیکھیں کہ الحمدللہ پاکستان میں اس وقت آپ کا جو ارننگ ابیلٹی ہے وہ بھی انکریز کر رہی ہے، جو آپ کے پاس پروڈکٹیوٹی ہے وہ بھی انکریز کر رہی ہے. اس وقت آپ فیصل آباد چلے جائیں، سیالکوٹ چلے جائیں، آپ باقی شہروں میں چلے جائیں، پنڈی جا رہے ہیں، آپ کے گھروں کی تعمیرات تیز ہو رہی ہیں، آپ کی انڈسٹری کی ایکٹیویٹی تیز ہو رہی ہے، آپ کی لیبر فورس کی جو ہے کھپت تیز ہو رہی ہے، آپ کی جو اوور آل انڈسٹریل ایکٹیویٹی ہے، یہی تو ان کو تکلیف ہے ساری کی ساری. اچھا، جہاں تک ان کا انفلیشن کا تعلق، انہوں نے انفلیشنری کیا تھا، انہوں نے ڈالر 100 پہ رکھ کے اور انہوں نے کہا جی ہم لوگ انفلیشن نہیں کرنے دیں گے. آپ اسی طرح اس کی مثال ہے، آپ کسی کا گلا گھونٹ دیں اور کہیں یار کہ سانس تو آپ کا بڑا کم آ رہا ہے، ہم نے آپ کی سانس لینی کتنا ہم نے مطلب زبردست کام کر دیا ہے کہ ہم نے اس انسان کی ابیلٹی بہترین کر دی ہے کہ اس کو ابھی کم آکسیجن چاہیے. وہ بھائی آپ نے گلا گھونٹا ہوا ہے، انہوں نے وہ گلا گھونٹ کے رکھا ہوا تھا، کہا تھا جی واہ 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 واہ. وہ جب گلا ان کے دوسرے وزیر خزانہ آئے مفتاح اسماعیل صاحب، انہوں نے جب گلا گھونٹا تو وہ بیچارہ پیشنٹ وہ سانس لے کے تباہ برباد ہو گیا. یہ تو ان کا حال تھا.